चमक, वो शॉर्ट कर लेंगे, चमक चमक फिर। चाचा राम राम। राम राम। भाइयो, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश के साथ। और महाभारत का सीरियल चल रहा है, तीन भाग हो लिए, यो चौथा भाग है। चाचा। हाँ। महाभारत के गेल गेल है ना, एक आधा भजन आण दे। अच्छा, अच्छा। एक आधा भजन आओगा ना, जब लोग ठीक रहेंगे। हाँ, फिर म्हारा भी जी लाग्या रहेगा, लोग मैं ही हूँ। मैं पब्लिक हूँ, मैं ही लोग हूँ। तू लोग है। तो एक भजन इसा छेड़ दे, कौन से कवि का छेड़ेगा? हर फिर महाभारत चालेगी चाचा। हर मैं सूं रूख बिना पत्त्यां की। ओहो। हर छां कर ल्यूं तै छां कोन्या, उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। मैं सूं रूख बिना पत्त्यां का, छां कर ल्यूं तै छां कोन्या, उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। बैठे ऋषि खीर रांधे थे, एक मींडकी मरगी पड़कै, कन्या करके करी सामरथ, वेद विधि मंत्र घड़कै। 16 साल की कपात लाग गया, रावण ले गया था हड़कै। 10 कंदर नै गर्भ गिरा दिया, बाली नै पाग्या तड़कै। उस 10 कंदर नै गर्भ गिरा दिया, बाली नै पाग्या तड़कै। उस तारा नै अंगद पाळ दिया, परमेश्वर कै न्या कोन्या। उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी रे माँ कोन्या। चाचा, या बात खोल तै कई बदी, हाँ। पर ईब खोलनी जरूरी है, क्यों ईब खोलांगे, इसनै खोलांगे, ये महाभारत में है। अच्छा। ये महाभारत में है, जहाँ तै चलाऊँ मैं, तो खोल देंगे। अरे सीता जी नै पाळ दिया, ऋषि वाल्मीकि नै बणा दिया। बदरू भगत अम्बा नै पाळ्या था, गोरे मंदर चिणा दिया। यशोदा नै कृष्ण पाळ्या, दुनिया की माँ जणा दिया। मदनावत नै रोहित पाळ्या, सारा ए किस्सा सुणा दिया। रे राजा रूसै नगरी ले ल्यो के और देश में राह कोन्या। उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। फिर के सै, शायद के में कली कौन सी तीसरी? हाँ। तीसरी है। तीसरी। बोलिए, बोलिए, बोलिए। फिर मैं सूं रूख बिना पत्त्यां का रे, छां कर ल्यूं तै छां कोन्या। उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। चंद्रहास तेरे जर पै भाई, तिरलोक की दाता कोन्या। तेरे बहम में पागल सूं, परवार कुटुम चाहता कोन्या। सूर्य के बेटे लघु माँ कर्ण, फिर कुंती किसी लघु करण आली, सत्यानाशण ऐसी साता कोन्या। पूत राम के इसे नहीं होते भाई, कौशल्या सी माता कोन्या। हरे कौशल्या सी माता कोन्या। देखे इसी रंडी कौन जुगत में जिन्नै बेटे की भी रे चाह कोन्या। उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। रूख बिना पत्त्यां का रे, छां कर ल्यूं तै छां कोन्या। उसनै जाम्या मन्नै पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। 20 बरस की उम्र मेरी, जब तेरे बाबल नै तेरी माँ ब्याही। चंद्रहास तेरे जन्म पै घर घर बैठी मिठाई थी। तेरी माँ मेरे तै छुट्टी मन्नै लखण लाई थी, तो 5 साल का करया सामरथ, खुद मन्नै अपनी दूधी प्याई थी। तो 5 साल का करया रे सामरथ, अपनी दूधी प्याई थी। श्री मांगी राम तजर्बे जाणे, श्री मांगी राम तजर्बे जाणे, आजकाल इसी दा कोन्या। उसने जन्म्या मन्नै रे पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या। या खोलण की न्यू सै। तो सप्तऋषि गंगा पार करें थे। हाँ, हाँ, हाँ। और या गंगा पार हुई, उड़ै आपां मंड रे थे, यू भजन कहण का तो था जिब्बे, फिर यू ठीक आ गया मौका, आज तन्नै याद दिवा दिया। हाँ, हाँ। तो उन वा खीर रांधी थी, मिंडकी पड़ के उस खून की वा बणी थी मंदोदरी। मंदोदरी। तो वा रावण नै दी थी। अच्छा, अच्छा। अर गर्भवती हुई थी वा बाली तै। हाँ। ओ अंगद जो पुत्र है, वो बाली का ही है। अच्छा, अच्छा, उसे ने फिर पाया है। हाँ, उसे ने फिर वो पा गया। होते भाई ये तो भगवान के, हाँ। उन्हें ने मेल मिलाना था। अच्छा, जो अम्मा है, हाँ। आपां भाइयां ने न्यू भी समझा द्यां, भाई, म्हारे तै किमे गलती होगी हो तो इसे हम देसी खुरपे। यू बदरू भगत अम्बा ने जाम्या है, बदरू भगत अम्बा ने पाल्या। हाँ, ये तीन थी, एक एक होया था। एक एक होया था। बस, कोई इसी का कोई सा होया हो। नामां में तो ओल सोल हो जा। हो जाया करे है। ओ भाई के जानू की काशीपुरी है कि भाई मामले से। काशीराज की। काशीराज की पुत्री तीनों। हाँ, हाँ। हुआ भी कसर रहेगी थी, भाई, काशीराज की पुत्री है वह। हाँ। तो ले। ओ। देखिए बेटा, ठीक है वही में? हैं? दोनों ही दिखा है कि मैं कटपट गई? सही है? हाँ, ठीक है। काशीराज की पुत्री। काशीराज की पुत्री थी वह। हाँ। और ये जो कई बात हैं इस भजन में, ये ऊँ तो चंद्रहास के खिस्से में जा लागी। हाँ। पर ये इसे में मिले हैं। उदाहरण महाभारत के। उदाहरण महाभारत के हैं इसमें सारे। रामायण के। हाँ, रामायण के रुए। यह है सिर्फ पालण आल्यां का खिस्सा। हाँ। जण्या दूसरियां ने, हाँ। अर पाले दूसरियां ने। हाँ, हाँ, हाँ। अर खिस्सा उड़ै आ गया, क्यों बदरू भगत पी अम्बा गए, यो जमा सारा महाभारत की खान है बदरू भगत। और वो बैठे ऋषि, सप्त ऋषि खीर रांधे थे, वे भी गंगा के तट पर, और गंगा है तो महाभारत सील गंगे तो चले आए है। तीसरा भाग उड़े छोड़ा था चाचा, वो वेद व्यास जी चले गए। वेद व्यास जी चले गए। इब चौथा चल रहा है। इब चौथा चल गया, पर चौथे में बढ़ गए इब। हाँ। चौथा इब चलेगा, वो पैदा हो गए। हाँ, हाँ। उनका पालन पोषण कौन करे है? हाँ। राजा मान लो पंड। हाँ। अर अंध। हाँ। अर बदरू भगत। हाँ। उनने कौन पाल रहा है? उन नहीं है, अम्बा, अंबिका, अम्बालिका ये पाल दूंगी। कदे ये ना पाल दी हूँ। अच्छा। कुछ इसा लग गए है मन्ने तो, उनका किते खिस्सा है ना आंदा पालन में। हाँ। तेरे धोरै आ रहा हो तो बता। चल फिर कथा ना आगे चलाओ। कथा आगे चलेगी या नहीं? हाँ, हाँ। वो पाले किसने? वो पाले फिलहाल तो आपां वो गंधारी ने पाले, सत्यवती ने पाले। सत्यवती ने। सत्यवती ने पाले भाई। हाँ, गंधारी तो ब्याही आवे। ब्याही। सत्यवती ने पाले। सत्यवती ने पाले। बोझ उससे सिर पे है, पालो। सारा बोझ उससे के सिर पे है। वंश बेल चलाण का। चलाण खातिर। और वो सील गंगे भस्म हो लिया। हाँ। वो कथा हो ली सारी। हाँ। तो इब ये सामर्थ कहाँ कहाँ हुए? ये उड़े हुए। हाँ। वो संत नगरी में अक और किते हुए ये जाके। अब खिस्सा आ गया। हाँ। तो उसका नाम कड़े पड़े हैं ये। उसका नाम इंद्रप्रस्थ है उस दिन। अच्छा, इंद्रप्रस्थ। हाँ। इंद्रप्रस्थ में ये सामर्थ हुए हैं। तो इनकी बात चलती रही, सामर्थ हो गए। ये जो तीन सामर्थ हुए, हाँ। यू तो अपने भगत से बिदरू तो मंदिर है, इसका तो गौर है। अच्छा, अच्छा। ये तो अपने मंदिर में रहे है। भक्ति में लीन है। भक्ति में लीन है यू तो। फेर आगी बात, इन काढ़े तो शुरू इन ते पहला जाणू भीष्म पितामह होएगा। हाँ। उसका तो इनकी माया ने ठा के ले रहा हो। हाँ। और रचना रचने वाला तो जाणू गर्भवती करने वाला तो फिर वेद व्यास जी है। हाँ। इनमें तो बहुत हादसा हो गया ना। हाँ। तो गुरु द्रोणाचार्य तो आगे मिलेगा इन्हें। अच्छा, अच्छा, अच्छा। गुरु द्रोणाचार्य नहीं आड़ै। आड़ै नहीं है। ना। अब तू न्यू पूछ मने, न्यू कोई यू पहला कौन ब्याह और बड्डे कौन हुए, वो तो तीनों एक दिन के गर्भ हैं। हाँ, ठीक है। एक आधे दिन का फर्क हो सका है बस। हाँ। पैदा होना जब। हाँ, हाँ। ये बात, ये कुछ। बड्डा तो वो धृतराष्ट्र बता रहे हैं। बड्डा तो धृतराष्ट्र। हाँ, जो आंधा होया था। आंधा होया था। हाँ। वो हो सारे बड्डा। हाँ। और फिर पिंड। हाँ। और फिर बिदरू भगत। हाँ। विदुर छोटा था। विदुर छोटा था। विदुर छोटा होने में तो इब राज छोटे का क्यूकर आया? या पूछ। राज अंध का नहीं आया। अच्छा। और अंध का पुत्र भी नहीं हुए। अच्छा। तो पांडु का पहले पुत्र कैसे हुए और पांडु का ब्याह पहले कैसे हुआ? हाँ, या भी उलझ रही। उलझी ना? घणी तो ये उलझेंगी, ये सुनेंगे भाई। और न्यू तो सारे ने बेरा है महाभारत, महाभारत, महाभारत। दबड़, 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 दबड़। दबड़, दबड़ नहीं भाई। बात यू सुरेश राहुला जो पूछे है भाई। चूड़े वाला डेरू, डे, डे, डे। हाँ, डे, डे, डे नहीं है। यू ये जड़ चेतन पूछे है कि इन तीनुआं में ते बड्डा छोट यू तो ब्याह दिया, कित ब्याह दिया? पांडु का तो ब्याह हो गया, ये अरे कित, कित ब्याह किसने करया? और आंधा का ब्याह क्यों ना होया? हाँ। बिदरू तो भगत हो गया, उसने तो जरूरत ही नहीं ब्याह की। हाँ। ब्याह की जरूरत तो पांडु ने रे कैरो ने है। हाँ। उन है। हाँ। तो कैरो तो अंध महाराज हो गया। हाँ। कौन ब्याह हुआ आंधा का अपनी छोरी ने मेरे ही डाले? हाँ। कौन ब्याह हुआ? हाँ। यो तो चुप बैठ गया। हाँ। और ईरान में ब्याह गया पांडु। ईरान में? ईरान में। हाँ। पांडु की जो बहू है, माता कुंती, हाँ। वह ईरान की है। अच्छा, अच्छा। हाँ, इब घणखरे नहीं बेरा होगा भाई। कौन खालता रहे उनकी, किसकी है, कौन है, की है? उनके नाम भी और हो यार, दे ईरान धर दिया। हाँ, ईरान धर दिया। हाँ, नाम दूसरे हो। केरा कड़े गंधार बोलन थे, कंधार बोलन थे, हाँ, गंधार के। मतलब बडला वो। बडला जागा, हाँ। तो वह माता कुंती गंगा जी के तट पर जाती थी और भक्ति करती थी। जब कुंवारी थी। कुंवारी थी। हाँ। तो उस कुंवारी के टेम में सूर्य की आराधना पर चिपकी, वा नहावर सूर्य की आराधना करण लाग गई, पानी देण लाग गई सूर्य ने, हे जय सूर्य। ध्यान उड़े डटे। ध्यान उड़े डट गया। तो सूर्य ते वा गर्भवती होगी। अब वो मिलाने वाले, कथा मिलाने वाले तो आपां क्यूकर मिलावां, साइड दे ही क्यूकर कहां कि भैया जमाई डूब गई। ना तो असली में सूर्य उसका धोरा आ गया, इतना लोलीन हो गया। और सूर्य का उसका बच्चा गर्भ हो गया। तो अंध महाराज तो कुंवारा बैठा है, उसका तो कोई जिक्र आए कोनी। और यू भी कुंवारा है। तो गर्भवती होए पाछे कर्ण तो जमा चोरी तो जन्म दे दिया उसने। जाम के नर बगा दिया। यू तो एक मलाह जाति की से, किस जाति, पंडित जाति की, राधा। वो तो राधा ने पाल्या है, यू उसका कानी बगा दिया, राधा पालने वाला। राधे, राधे। राधे, राधे। हाँ, ठीक है। राधे ने पाल्या यो। हाँ। ते भाई, यू भीष्म जो है, आगे न बड्डा होता रहा। तो द्रौपद और पंडित यू के नाम ले था, पर गुरु द्रोणाचार्य। हाँ। ये बालक से अच्छा, अच्छा। जवान हुए हैं ये दोनों, राजा द्रौपद। अच्छा, ये कट्ठे ओड़ जोड़ हुए हैं। कट्ठे ओड़ जोड़ हुए हैं। राजा बने हैं। और वो ये दोनों धोरे खेले हैं। धोरे खेले हैं। और कट्ठे रहे हैं। चल, इस सीन ने पूरा तार पहले, द्रौपद आले ने। द्रौपद आले ने तो आबड़ी ना। हाँ। दोनों ही इकट्ठे रहते हैं। तो अच्छा, इकट्ठा खाणा, इकट्ठा पीणा, ये आपां इकट्ठे खावां हां, इकट्ठे पीवां हां जाणो। हाँ। तो ओदा राजा जा बण्या, हाँ। द्रुपद तो। हाँ। अर ब्राह्मण तो गरीब रह गया। तो उसने फेटण खातर चल्या गया कि कई दिन हो गए भाई, ले मैं तो राजा द्रुपद को फेट आऊं। भाई है, यार है, मित्र है। ये साहूकार तो तू कितना है, मैं क्यों मानूंगा, तू के साहूकार है? ना, दोस्ती में के साहूकारा? के साहूकारा भाई? हाँ। अर के तू चाचा ने मानेगा भाई, चाचा साहूकार है। क्या साहूकार है भाई? हाँ। ये तो तेरा है। हाँ। अर उड़े मेरा है। हाँ, वो बालक जब मेरे न्यू कहण लाग रे भाई, चाहे मन करे 10 दिन मन्ने उन धोरै टिकड़ा खाणा पड़ जा। हाँ। बता भाई, के बात हुई? तो या न्यू बात थी। वो उससे मिलण भी गया जब गुरु द्रोणाचार्य, पंडित द्रोणाचार्य, गुरु तो पाछे है। पंडित द्रोणाचार्य उसने मिलण दिख गया। तो उन्होंने बोला, भाई, कौन है तू, कड़े तै आया? न्यू तो बेरा पट गया, द्रोण है यो। हाँ। द्रोण मिलण गया जब उसने, वो द्रुपद राजा न्यू बोला, राज के घमंड में, कौन है तू? कित तै आया? कित तै आया है तू? कदे कदे इकट्ठे रहा दे। अर कदे जो जूठा भी खाया करदे दोनों, हाँ। इकट्ठे खाया करदे। हाँ। तो उड़े द्रोण के बदन में लाग गई। और कोई तेरे वर्गा भी देखा था। ओ न्यू बोला, भाई, जे तू द्रोण क्या है जोगा हो तो तू ब्राह्मण जाति का नहीं, जे इसने सबक नहीं सिखावे तो। हाँ। कट गया रोग? खबक। खबक। हाँ। खब किसी होगी दिल में के भाई, जे इसका नहीं कि मैं करया तो तू तो ब्राह्मण कोनी। हाँ। ब्राह्मण तो भगवान से बड़ा है। हाँ। तो बोला, भाई, देखांगे रे के बात। तो इसने मरण यू व्रत कर लिया द्रोण ने। सबक सिखाऊं। सबक सिखाऊं और द्रुपद ने मैं मारूं। और बिरान कर कर मारूं। उसकी नीम धरण लग गया। नीम धरण लग गया। कैसे धरूं? हाँ। तो यू उनका गुरु बने है जाके। हाँ। इसने पता लग गया, हाँ, कि जो राजा द्रुपद सै, यू इनमें जागा जरूर। हाँ। इस खानदान में। क्यों? अर्जुन का ब्याह द्रौपदी तै होणा है ने। इतनी इनकी दिव्या दृष्टि है ऋषियां की। होया कर दे। माना। तो उस दिव्या दृष्टि ते हिसाब लागे द्रोण, अर इनके धोरे जाके पांडु का अर कैरू का। अर बेदरू भगत भगत सै, उसका तो भगत बने भाई। आचार्य बन गया। आचार्य बन गया। अर यू बने है इनका गुरु। गुरु आचार्य भी न्यारा है, यू गुरु द्रोण भी न्यारा है, भीष्म पितामह भी न्यारा है, इनका तो देश आ गया फिर। हाँ। क्यों, बड्डे राजे हैं ये, इंद्रप्रस्थ को छोटी चीज तो है नहीं। बालकां ने पढ़ाण लग गया। बालकां ने पढ़ाण लग गया। बालकां ने पढ़ाण लग गया, ज्ञान, शिक्षा, भिक्षा, दीक्षा, जो भी करनी थी, सारा गुरु द्रोणाचार्य करण लग गया। हाँ। कृपाचार्य भी करे था। फिर यू मतलब बड्डा मास्टर, एक छोटा मास्टर। हाँ। इब एक तो मैं बोलूं माणसां में, एक तू बोलेगा, उड़े तू बोला, तू दुनिया का हमारा चाचा आ रहा है, यूं कह देगा। हाँ, फर्क है बात का। फर्क सै ना? अरे, मैं ना हूँगा तो तन्ने बोलना सही फिर। हाँ। तो मन्ने तो न्यू संभालनी होगी भाई, तो सुरेश का बोलने का हक, तो मैं न्यू कह दूंगा, भाई, मन्ने कि मैंने टाइम टाइम सुरेश बता दे, तू है, मैं तन्ने कह दिया, राख दिया, आदर मान, यू है तेरा। ये बोले तू है। तो यू तो इसका समझ ले, न गुरु धारण पाएगी बात। पिंड और अंध। ये बिदरू भगत ने तो गुरु धारण की जरूरत है कोनी। वो तो आपका गुरु है। हाँ। भगत है वो तो। हाँ। तो कृपाचार्य भी पढ़ावे है उनने, गुरु द्रोण भी पढ़ावे है। चलता रहा काम। चलता रहा काम। तो इस पांडु की मंगनी ईरान में कुंती से हो जा है। कर्ण तो जाम लिया। इसका घमंड फिर तोड़ेगा इब नहीं। अभी तो बात कड़ै आई। अच्छा। आगे जाकर टूटेगा इसका तो। आगे जाकर। आगे जाकर टूटेगा, लिख दिया इसने तो भाई, इसका घमंड तोड़न खातिर मन्ने इस परिवार में बड़ना है। हाँ। आड़ जागा यू। यानी इस कुणबे ने नाश करने वाले न्यारे न्यारे पैदा न्यारे न्यारे पैदा होते हैं, होण लाग रहे हैं। गंधार, वो नरेश। नरेश, गंधार नरेश। सुकनी। सुकनी। हाँ। तो ये अब अलग अलग आए जाएंगे, या न्यू तो कथा चलेगी, और कथा के है यार? हाँ, हाँ, हाँ। आज तो या चाल रही कि फेर ईरान में राजा पिंड का तो ब्याह धूम धड़ाके से कर दिया सत्यवती ने। सत्यवती वे भी सै, वे चतर बेचतर की, बिदरू भगत की माँ, हाँ। अम्बा अम्बाल की अम्बाली, हाँ। वे भी तो सै। हाँ। तो इनका तो कुणबा है। अर गेल यू सै एक, यू शीलनाथ, हाँ। भीष्म पितामह। इस पे कंध्या पे बोझ सै सबसे ज्यादा तो। तो यो ब्याह ल्याए उसने तो। आगी कुंती, कुंती का ये किस्से ने बेरा नहीं है कि इसके कुंवारी के यू बिघन हो लिया। गुम बात थी उड़ै। वह गुमराह किया। बताई रही वे कि इसी लको करण आली तो सत्ता का था ही कोन्या। और नहीं सै इसी लुगाई जो या इसने गुमराह की। गुम तो खैर मंदोदरी भी राख गई थी अंगद ने। फिर उसकी सेट फेट ना होई ना पाछे। पाछे। इसकी तो हो ली। इसकी तो हो ली। हाँ। तो उड़ै यू आ गया तो इस संत महाराज ने भीष्म पितामह के लकलकी लाग गई कि इसने क्यूकर ब्याहूं अंध ने। किसी का अंधी लड़की हो, अड़्या होया। अड़्या होया। तो जमा बेड़ा गर्क हो जाएगा। हाँ। दोनों आंधे होंगे तो जीवें क्यूकर? हाँ। एक तो आंगली पकड़न वाली हो। हाँ। तो उसका गुहार हालड़ा कोई राजा नहीं भरे। राजा बिना राजा पुत्र का ब्याह कैसे होगा? छत्री हैं। और छत्री भी घणे बड्डे पहाड़ हैं इंद्रप्रस्थ के माने हुए। हाँ। छोटे कौन ने? सत्यवती जो आपां कहां हां, या तो एक दिव्या दृष्टि से बहन जो वेद व्यास को जाम रही है। हाँ, छोटी चीज है। छोटी चीज है यार, हैं? ये तो बहुत बड़ा पहाड़ है ना। हाँ। तो जो चलता रहा काम, इसका तो मतलब बच्चा की नींद धरी गई। धरते धरते करते करते कुंती गए तो युधिष्ठिर पैदा हो गया, धर्म। हाँ। वो युधिष्ठिर तो फिर कहूँ है, पहला तो उसका धर्म नाम है। हाँ। और वो क्यों हो गया? जब या आई है नौजवान, हाँ। कुंती जब आई, हाँ। शादी होगी। हाँ। और यू दुर्वासा मुनि जो है, ऋषि दुर्वासा, यू इतना सख्त महान हो गया, इसका एक जनानी ने मतलब घमंड तोड़ दिया था पुरी ने स्वर्ग से। और यू फिर ऋषि भी रह गया, तेरा वाली बात चालने भी गया, और यू चोला बदलण का वरदान ले गया। अच्छा, अच्छा, अच्छा। यू चोला बदलण का वरदान ले गया, यू जो दुर्वासा ऋषि है। दुर्वासा ऋषि के मन में आगी कि मैं तो बुला तो ली तने, फिर कोई देख लेगा तो के रहा होगा। मैं आखिर परी हूँ एक। ने बोला, फिर परी है तो म्हारा तेरा मिलन हो लिया, ये डर भी के है? ने बोला, ना, डर है, न्यू चोरी है यार। तू कोई गृहस्थी थोड़ा है। हाँ। और मैं कोई न्यू तेरे के लिए ब्याह थोड़ा करा रही हूँ। आपां तो एक दोस्ती में चल रहे हैं। तू मन्ने ऐसे तोला लको। मैं दिखणा नहीं चाहूँ किसी ने। तू तो मतलब मर्द है, तन तो धोती झाड़ी चल। अच्छा, इनका पाछले जन्म की बात है? नहीं, हो बूब है। अच्छा, दुर्वासा की। दुर्वासा की तो हो बूब है। हाँ। अरे यू गाभरू हो गया जी, ब्याह आ गया पांडु। हाँ। पांडु तो जावे है शिकार खेलन। और दुर्वासा मुनि एक वृक्ष के तले अपने सैल कर रहे हैं, अक्सर दे लको ले तो ले तले मिरगनी बना दूं। अब ना बना ले के मैं, फिर मन्ने ढक दूं। उसने वह मिरगनी बना ली, रात मिरग बन गया। चोला बदलने का दुर्वासा मुनि ने वरदान है। चोला बदल लिया, उसका भी बदल दिया, अपना भी बदल लिया। हाँ, हाँ, हाँ। तो यू कुंती तो ब्याही ब्याही है, घाली भी कोनी उनने। हाँ। और यू छक जवान हो रहा पांडु। हाँ। इसने उसके को हो, रोज शिकार करे, आज तो शिकार जमा सही बेटे चिंगरिया कालियर मृग था रहा तने। इसने उसके तीर मारया। दुर्वासा मुनि के। हाँ, और मृग के। मृग के। हाँ। और वो इतने तीर मारया भी, इतने नहीं चोला छुट्या, इतने होते होते वो दुर्वासा मुनि हो गया और वा जनानी होगी। हाँ। उसमें इतनी शक्ति थी ने, हाँ। कि ना तो न्यू के न्यू रह जावांगे। हाँ। और मैं तो चल्या। दुर्वासा मुनि कोन्या मरया। पर दुर्वासा मुनि के खटक इसी होगी कि न्यू बोला, नाश कर दिया इसने, छोड़ जोध ने। एक गलत टाइम पे। गलत टाइम पे। हाँ, टाइम नहीं देखा। टाइम नहीं देखा। तो उसने वो दुर्वासा मुनि ऋषि बण्या देख्या अर पांडु के बिचौड़े पां गए। ओ, ये तो गलत टाइम पे व्यवहार खराब। ये दुर्वासा वो है ना, शकुंतला वाला? हाँ, हाँ, शकुंतला वाला है दुर्वासा। हाँ, ठीक। मान गए, मान गए, मान गए, तेरे ठीक याद आई, दुर्वासा वाला आयु। हाँ। उड़े गलत उसने भी यू दिया था वरदान। हाँ। बहुत घणा चिंगरिया गोड़ ब्राह्मण है, बेटी चौधरी हो। ऋषि। तो उड़े उसने फिर न्यू कहा, भाई प्यारे, यू फंद जो आज तने घाली फांसिया गल में, या सारी जिंदगी कोनी लिकड़े तेरे। अर कढांदा हो तो आज प्राण खत्म तेरे। क्यों? कि मैं मारदा नहीं तने। ना तो चीज तो कुछ भी कोनी। पर मैं, दुर्वासा का है, हाँ, पांडु तई। पांडु तई। दुर्वासा के एक जा तू अपनी पत्नी के भोग करेगा ने, जब पट मर जाएगा। देख कितनी करड़ी दे दिया वरदान। पत्नी ब्याह भी ली, अर देख वरदान कौन मिल गया, धोरै नहीं जा सकता। आगे न कसूत। अपने काना ते सराप सुन लिया। सराप के जमा कति हूब हूब करके दे दिया कि न जा आज कर ले, आ रही है तेरे घरां। हाँ। अर जा तू कर दे, जी जा, हमने न्यू कही है, दुर्वासा कौन था? हाँ। तने इसे मौका नाश कर दिया यू। यू नाश तेरे बरगे एक और बतावे हैं। अक दो भोगी उस वासना आले दोनों भोग करया, गहरी छां थी, बाहर घाम पड़े था, गर्मी पड़े थी, उनने न्यू सोचा, भाई, यो आम बड़ा गहरा है, इसके तले, अरे इसका जात थोड़ी हो है। हाँ। इस वासना के जात बहुत थोड़ी हो है। वह तो शुरू है। अर वो आम के जो टपका लाग गया, आम पड़्या ने पट पट। वो आम के जो पट दे ही नहीं धोरै, वो आम जा पड़्या, दोनों नू हो गए अलग अलग, उतरी बाण। तो इस चीज पर सराप देण ते नहीं रहे। उनने सराप आम ताई दिया कि 1 साल तेरा फला होगा, साले तू 1 साल न्यू न्यू नर्वस रहेगा। अच्छा, न्यू रहे। हाँ, एक आम के पड़े, एक बार आया करता। देखा है, 1 साल आओ, 1 साल कोनी। कोनी आंदा। हाँ। वहाँ भी सी सिवार दे जो। 2 साल में, इब्बी भी न्यू है। हाँ, होगा एक आधा इब्बी भी। तो यू सराप उड़े बैठ दिया, वो भी उड़े बैठ गया। सबसे बड़ा सराप, जिस बखत एक दिन उनके काबू में या बात आई है, अकले आ जा बोली, रोज पत्थरां में पड़े फड़ावां, आज तो लोटां ही। शिव पार्वती। ये इसे मिसालां में इन्हीं में आने के भिड़ेंगी सारी। हाँ। तो शिव पार्वती लौलीन हो जाते हैं दोनों। अर देवता ने कोई काम हो गया। अग्नि, इंद्र, वरुण, ब्रह्मदेव, हाँ। विष्णु, हाँ। बृहस्पति, सारे चप लिए। कि ये मारेंगे हमने ये बेटे नरकासुर। और तुम इब तो उस पर शिव जी धोरै चालो, और कोई राय ना। और उनका पहला चांस था कि न्यू कहना, आजा, लोटांगे। चमके लागे थे। तेरे वर्गे ये बतावे हैं कि उनने, मतलब, उस वासना की ला नहीं करनी थी। वो तो उन लोट के आनंदी में थे। तो वीर ये तो रोम रोम में भक्ति में भक्ति में था। हाँ। तो रोम रोम में वीर्यो देहात इतना तेज हो गया कि वो लोटने में इतना वो हो गया। पुत्र की लालसा थी पार्वती के, बीज नहीं पावता, बीज खोरी थी ने। तो इन्हें जाके ने जब वो करया, जब पार्वती बस बहुत तगड़ी, तगड़ी करोफी में आगी। ने बोली, कदे कदाई मुंड बनाई, उदने पड़ गई बोले, इन देवता ने सारे ने मारूंगी। इब या ताकत तो शिव जी भी क्यों, कोई न क्यों रोको उसने। उसका तो आग बदन में लाग रही है। हाँ, कि मारा मुरी की तो फिर देखेंगे। पहले तो ये आई है, तू अपना ठीक होकर बैठ जा। अर मन्ने बेताल हो लिया मैं। पुत्र की लालसा थी, अर वो पुत्र अपने बनेगा। कैसे बनेगा? मैं श्रृंगारदार हूँ, देवां देवादि हूँ। अर तू भी देवां ही देवादन है, छोटी चीज नहीं है। पुत्र बनेगा? पुत्र कैसे बनेगा? पुत्र तो बन ही नहीं सकता, कैसे पुत्र बनेगा? तो उन्होंने बोला, ब्रह्मदेव, हाँ, मौका बहुत कसूत था, पर न्यू करे, ले यू कौन उठे है, इस बीरिये ने उठा दे, किस पे उठा होगा। अर यू उड़े गंगा तट पे किरतियां के धोरे पहुँचाणा है, किसे भी पहुँचा। पालन पोषण किरती करेंगे इसका। तो वो बीरियो इतना तेज था, आग लाग रही थी उसमें, घणा गर्म था ना, शिव जी का। वो अग्नि अड़ा दिया इसने ब्रह्मदेव ने कि भाई अग्नि देवता, देखो यो काम तो तू कर सके ना, और तो जल जाएंगे। तू इसी चीज से कि सहन कर लेगा। उसने शकरा रूप धारण कर दिया, एक पक्षी हो है। अक घणा जल्दी क्यूकर उड़े। अपनी दिव्य दृष्टि है, सारयां ने देख लिया कि किरती तो इस बखत छह किरती तो नहाण लाग रही है। उड़े तो वो नहावै सै, उड़े बड़का पेड़ खड़्या है गंगा तट पे कठारे पे। अर वो अपना उसमें जी सा ले रही है, नहाण लाग रही है। इसने अग्नि देवता की पांख जलण लाग गई, जो शकरे का रूप धार्या इसने। पांख तो जले जाएंगे और के करे। इसने तो पंद ने किरतियां तई नहीं पहुंचण पाया, उड़े बड़ पे धर दिया यूं न्यू का न्यू। वो डाली ले रहा था ने, बस यूं डामाडोल हो गया, यूं बैठ के न उड़े ही धर दिया। उड़े वा पुत्र की तस्वीर बन गई। और वो किरती छहों की छहों लखाण का जोग बिठा दिया प्रभु ने। वा कह मेरा, वा कह पुत्र मेरा, वा कह मेरा। एक सुरेश केशी स्याणी थी, वो कहण लागी, वे क्यों लड़ लड़ मरो, सारियां है। ले, मैं अपनी दिव्य दृष्टि है, मैं भी उस दिन की न्यू की न्यू अपनी तपस्या ले रही हूँ। थारा सारियां का दूध उतरया। थारी सारियां दूध उतरया है। अब सारियां ने देख के चूची पोस रही है। भाज भाज उस कार्तिकेय ने ले सै अर दूध प्याऊं है। उसका नाम कार्तिकेय न्यू है। अच्छा। शिव जी का बड्डा छोरा जो पुत्र बण्या, उसका नाम कार्तिक है। कार्तिक है। और दूसरे बात फिर जो न्यू कहे, अब कूण लड़के के गोती नाती, हाँ। आठ वसु, 11 रुद्र लड़के के गोती नाती, हाँ। 56 कौवे, 56 कलवे, 52 भैरू, 52 भैरू। गावैं थे प्रभाती। मोह माया भी खड़ी द्वारा अपने साज बजाती। वह मोह माया तो करती हैं। अच्छा, अच्छा। और उस पेड़ का, उस अग्नि में लड़का बनन लग गया, जो वो पेड़ खत्म हो गया। हाँ। उस पेड़ ने निगल लिया वो बिरियो। ओहो। जब लड़के ने भूख लगी, भाई, पेड़ निगल गया बड़का। बड़का। हर बिन जियो की कामनी का होया अचानक लड़का। हाँ। कोई जीव नहीं था। हाँ। सर्व अग्नि देवता अपनी उस पे बिना जीव की कामनी का होया वो अचानक लड़का। या आज खुली है बात। तो तू ये कहता कि खोलिए, खोल खोल चालिए सारी। अरे खोलने खातिर तो या मती मारे जा री। की कामनी का होया। होया अचानक लड़का। और पेड़ निगल गया बड़का। बड़का। तो उड़ै कौन थे वह? हाँ। आठ वसु। कौन थे? आठ वसु। विष्णु खुद जा रहा है अपने आठ वसुआं गणां ने लेके ने। अच्छा, अच्छा, अच्छा। कौन थे? आठ वसु। 11 रुद्र। 11 रुद्र। 11 रुद्र तो शिव जी है। हाँ। आठ वसु, 11 रुद्र, लड़के के गोती नाती। हाँ। 52 भैरू। 56। कौन थे? 56 कलवे। गावैं थे प्रभाती। कौन थे वह? उसने शकरा रूप धारण करया जब उसकी 52 पांख जली। ओहो। अग्नि देवता की। अर टसक गया। पेड़ क्यूकर निगल्या बड़का, उस पर धर दे जल गया। हाँ। अर जब लड़के ने इसी भूख लाग रही थी, पेड़ निगल गया बड़का। बड़का। उड़ै थी या बात। उड़ै थी या बात। ये समझ में आई। बहुतां के नहीं समझ में आवेगी। आज तो लहू पींदे फिरे हैं। हैं? हाँ, ठीक है। तो ये